महाराज की जय। रामराव महाराज की जय। आज बडी आनंदेर वात छ। हमारे गजू निवृत्ती चव्हाण इनेर घर मुद्दाम टाळो तोलार एकादसू। कार्तिकाई चार। हा? मन के लागो। हा। मुद्दाम टाळो, पण एकादस आज लिदो। बडी भाग्येर वात छ। मळेवाने मळच, सेन थोडी मळच। शकून घे। घणी भाग्येर वात छ। वोती कच, संत चरणी भाव धरा, क्षणोक्षणी नाम स्मरा। मुक्ती सायुज्याचा वारा, हेची करा बापानो। हा, संत केरेच, संत केरेच, एकच करो, देवेरो नाम लो। संत वाट वतावच आणि म्हणजे ऊ मार्ग वतावच, देवेरो मार्ग कुणसो छ, हाई संतेरो काम छ। आज आपणे देवीदास महाराज, वा वा, भक्कम अभ्यास। बोलेन भी, आवाज भी घणो खास। हा, बडी भाग्येर वात छ आपणे करता यूट्यूब लाय हो। काय वात छ, एकादशीरो सारी से लोक देख्याळ छ, जर जेरेकन मोबाईल छ, जकोण हा यूट्यूब देख्याळ छ, बडी भाग्येर वात छ। आज हमारे गजानन भाऊ रे वोत वात घडगी। नाही तर आपण अतरी दन एकादस सारी कोनी मळे आपणे नाही। हाई प्रसाद मळोच कोनी। पण आज देवीदास महाराजेरी पगेती आपणेन हाई प्रसाद मळो। करतानी कच, आजो आजो ईश्वर बापू आजो रे आजो। संत चरणी भाव धरा, क्षणोक्षणी नाम स्मरा। मुक्ती सायुज्याचा वारा, हेची करा बापानो। बडो उपकार छ। वा रे वा। संत ईश्वरसिंग बापूरो हवेवाडी उपकार छ। हा। भाऊ हाईच कोनी। हा। हमार दवाळी येगी, हा। पाडवारच दुसरे दन, हा। दुसरे दन हमार पोती परभात फेरी निकळच। बंदे टांडे। पूरे टांडे। हमनेन प्रसादच वसो देखो कि मार जे छ वस्तु तमने देरो छु म, ये वस्तुरो मिरवणूक काढो। मिरवणूक काढो। परभाती, परभाती। हाई हमनेन सेन हाव कल्पनाच रच, पाडवान आपण मिरवणूक निकळ्यावाळ छ। जरूर। हा, ओरे आंग दुसर कार्तिक मीना, हाई जे कार्तिक मीना तो एक मीना भर दुमदुमली पंढरी येती आई। परभाती काकडा वेतो तो। काकडा वेरे परभाती परभात फेरी करते ते, रोज एक दन बी कोनी येतो वसो। उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माची। व्यथा जर चुकाय जर विये, तो कार्तिक एकादश करणू। अब हमारे या तो बेसगे ते तो कला वो पोलीस वाळ सुद्धा एकादश पकड मेले। पोलीस वाळ एकादश कराई पकडच। पण पूरे एकादश पकड मेलते केला। आज हे मोठे एकादश। वरेच करता हमा पर जे उपकार जर विये, तो फक्त संतेरो छ, वो संतेरोच हम गुण गावा छा, हाई वात नक्कीच। वरे करता कच संतेरो उपकार। कमी कष्ट किदे, घणो कष्ट किदे छ। अन आज बी जरी संत जर विये, फक्त ऊपर तरेच आपण। संते ऊपर तरेच। आंगाडी कच संत पूजावे आरते अन देव पूजावे परते। देवेन, म्हणजे कसो छ ऊ मेन वात छ, ऊ चपरासी छ आणि साहेबेर भेट जर देर जर ये तो फक्त चपरासी दच, ऊ संत छ। संत सेती मोठो देव कन बेठो। हा, संत सेती मोठो देव कन। देव कन बेठो। वरे कनच देव छ। आपण संतेर जर कव्हर जर किदे, तो आपणे देव मले शिवाय रेनी। संतेन रीस छेनी। नाथ बाबा 25 वणा, 100 वणा थुको तो बस। 101 वणा। 101 वणा थुको तो रीस कोनी आई बिचारे। अरे हांगोळ वर ऊ थुकन बी सत्कार किदो। पैन पडी की ये संतेन कोई जर रीस जर लिया तो ना अतरा अतरा आमदनी दिया संतेन। हा, संते one war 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 पुजार जागे बूट घालून चलेगो। माटीर बूट काढतानी धो नाको, धोतानी जेवणेन बसाड दिनो। जेवण करन तृप्त किदो। तृप्त करे मा जेवणे टेमेन वरे बाई मनख्यारे कडे पो बेसगो। कडे बेसतानी बी कोनी आई रीस। हा। कोना? हा, अब आबीर वात कशी करी? होतीच का? संतेरो उपकार। आई छे दाना। हा, दास कबीरेर तू किदो छी चाकरी। वा रे वा। दास कबीरेर तू किदो छी चाकरी। शेला विनेरी रे तू किदो छी नोकरी। वा रे वा। नरसिंहा मेथ्यारी हुंडी पटायो भर कचेरी रे माई। सावत्या माई रे बाजी गुड गुड हो। वाह। पंढरी छोडन। हा। हा, पंढरी छोडतानी संते घर आयो। हा, संतेरो काम कीधो। वा। हा, कराई, चोखोबान पंढरपूर मालम वेतो कराई? हा। कोनी वो पंढरपुरे। पंढरपुरेन गोच कोनी, पण ओळख हेगी, कारण मारो संत वोत छ। हा, संत मारो वोत छ आणि मन जाणू छ वरे मदतीन। कारण पंढरी छोड प्रभु संते घर आयो। हा। पंढरी छोड प्रभु संते घर आयो। अरे। ए चोखोबार ढोर खेच खेच ओ। संते कारण प्रभु लियो। वाह। संत वसे हिते करन देव आयो। आयो। अन आज भी देखेन जर लगे देव आत छ। कत छ? तूच आहे तुझ्यापाशी. हा, परी तू जागा जागा चुकलासी। देव छ, आतच छ। जतरा भरारी, वोत भारी संतेरो मेळो। वोत भारी संतेरो मेळो। आषाढी कार्तिकेन जत्रा भरावच। देव छ, देव छ जकोण छ, पण होती संताची या भेटी। देवे सर जावच काई संत? अतरा मोठो आज 20 लाख लोक हेते। 20 लाख लोक वोत हेते, पंढरपुरे नावडे नी। पंढरपुरे लोक येंडे हेगे। पंढरपुरे का ये लगा, येड लाग लगा। अरे पण वोत होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी। असो तर एरे, हा, ये भजनेबद्दल हमार भेन कमलबाई निवृत्ती चव्हाण, राशन दुकानदार, समज गे? राशन दुकानदार होणे तर्फे 21 रुपया बहुमान दच। धन्यवाद, धन्यवाद। गोपाल कृष्ण भगवान की जय। होतीच कथा। ए, तम वारी करो पंढरी। खरोखरच हमार रामभाऊ महाराज उपकार। पंढरपूर सुद्धा मालम कोनी आलो तो खांबाडीम। हा। पण काई किदे वो, वो एक गट किदे, एकादशे वाळाच गट किदे। जतरा एकादश करते तेनी वतरा गट किदे, सेवेन केला को वर्गणी करन पिसा जमा करा आणि ओनेर घरेर मनक्या जको पंढरपुरेन मेला। वा रे वा। दी मनक्या। दी मनक्या। दी मनक्या। हा, दी। दी मनक्या। हा, ओनेम गट किदे। हा, ओ टेमेन पिसा जरा, परिस्थिती नाजूक रह, शेर। गोरगरीबी घरी एकादश चले जाव। पण ओने वो विचार किदे की आपण शेर कधी जमा करा। गरीब लोक जायचे आहे होतं। गरीब लोक ओताणी जायचं आहे। आणि ओत जायर बादे माई याडी बापेर काचळी, ओनेर, म्हणजे कपडा, कपडा। कपडा ले जाव, तीर्थे सारू, तीर्थे सारू। वो मग थोडा थोडा नाक्या तो जर मला आठवती दी वात, वो पंढरी जाते ते, कमी वये माई पंढरपूर करन डिग्री आहे, म बी गोतो। मनी लेगे पंढरपुरे, ओ टेमेन। कोण जाणे तो पंढरपुरे कतरा खर्च लागच, एसटी मळेनी, एसटी पिसा छेचा, अशी गरीब परिस्थिती माई हम पंढरपूर फक्त ओनेरे पगेती किदे। केने रे? रामभाऊ महाराजे रे।